22 अगस्त। 22 अगस्त। 22 अगस्त। 22 अगस्त। 22 अगस्त। 22 अगस्त, याद रखिए, 22 अगस्त। मोहि डारे 2, जेन रिलीज होवत हे 22 अगस्त। 22 अगस्त बहुत ही स्पेशल दिन है। स्पेशल क्यों? क्योंकि इस दिन रिलीज हो रही है मोहि डारे 2। 22 तारीख के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में हमर फिल्म आवत हे मोहि डारे 2। और जल्दी जल्दी तैयार हो जाओ 22 तारीख को हमर फिल्म देखे बर, कॉमेडी से भरपूर। मोहि डारे 2 स्पेशल क्यों है? क्योंकि इसे निर्देशित किया है अनुपम वर्मा जी ने और अभिनय से सजाया है करण खान, शालिनी विश्वकर्मा, संजय महानंद, क्रांति दीक्षित, नितेश कॉमेडियन। ऐसे बहुत से दमदार कलाकारों ने दमदारी से अभिनय किया है। तो जरूर और जरूर देखिए और इस फिल्म को सुपर डुपर हिट बनाइए। ये रिलीज होवत हे 22 अगस्त के, तो ये हिसाब से 22 अगस्त आप मन बर अउ हमर मन बर बहुत ज्यादा खास, बहुत ज्यादा स्पेशल होने वाला है। और अगर कहूं आप मन ला कॉमेडी पसंद है, त मोर बात के यकीन करो दोस्तों कि मोहि डारे 2 आप मन बर बहुत ज्यादा हंसा हंसा के लोटपोट कर देने वाली फिल्म बनने वाली है। और ये फिल्म लगत हे आपके नजदीकी सिनेमा घर में अवैया 22 अगस्त। मोर दिली इच्छा है कि हमर पूरा छत्तीसगढ़ वासी मन ये फिल्म ला देखय, अपन परिवार के साथ देखय। बस अब आप मन के आशीर्वाद के अगोरा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।